बड़ा खुशी के बात है कि आज हमर लहर गंगा कार्यक्रम के शूट करे बर हमर बीच में धनोरा फिल्म चैनल वाले मन, संगवारी मन, हमर मित्र मन आए हैं। अउ मैं चाहूँ कि आप मन जेन ढंग से हमर संस्कृति ला कैद करे के सोचे हो, बड़ा गौरवशाली ढंग से, आप ओकर चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू अउ जतका अच्छा से अच्छा हो सके, काबर कि हमर संस्कृति अउ परंपरा के संरक्षण संवर्धन के लिए जो प्रयास हम अपन मंच के माध्यम से करथन, वही प्रयास धनोरा फिल्म चैनल के भाई मन करत हे। तो एकर लिए मैं निवेदन करना चाहूँ कि आप सब हमर लहरगंगा परिवार के संगे संग हमर धनोरा फिल्म चैनल ला घला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ आगे बढ़ाओ। तुमी मेरे दाई ददा, तुमी परिवार हो, तुमी मेरे माता पिता, तुमी पालनहार हो, तुमी मेरे दाई ददा, तुमी परिवार हो, तुमी मेरे माता पिता, तुमी पालनहार हो, तुमी मेरे दाई ददा, तुमी परिवार हो, तुमी मेरे माता पिता, तुमी पालनहार हो। अंधे गरीब सूरदास को 2-4 रुपया मिले माता राम। हाँ बाबूजी। अगर इस अंधे गरीब सूरदास को आप 2-4 रुपया दोगे तो सरकार आपका भला करेगा। काका? हैं? सरकार काबर गा? हाँ। भगवान भला नहीं करही भाई? भगवान ला कोन देखे हे बे? कोन देखे हे बे? साले जौन हे तौन सरकारे हमर बर भगवान बरोबर हे बेटा। बना दे चाहे बिगाड़ दे, बोर दे चाहे उबार दे बे, सरकारे हमर बर भगवान बरोबर हे रे। 4 आना 8 आना मिले माता राम। अबे कुंदरू। काय कोको? ए का तोर 4 आना 8 आना मंगई ए बे? तोल पता नहीं हे साले, बजार में 4 आना 8 आना चले बर बंद हो गे हे, हैं? घर में बोरा दू बोरा सेकलाए माढ़े हे, किलो हिसाब घलो साले कोई लेवइया नहीं हे। वह चालू हो गे 4 आना 8 आना कहिके। अरे मोर बाप, बने ठोसलगहा मांग ना बे, ठोसलगहा मांग केहे हों रे। 5 रुपया, 10 रुपया, 50 रुपया मिले माता राम। अबे कुंदरू। काय कोको? तोर बाप घलो साले 1 रुपया नहीं दिही, वह 50 रुपया मिले माता राम कहत हस। अरे बेटा, ठोसलगहा मांग केहे हों त वह 50 मांग देबे जी। अरे बेटा कुंदरू, 2 रुपया मांग, 5 रुपया मांग, जादा जादा 20 रुपया मांग बे। 5 रुपया, 10 रुपया मिले माता राम। ओ भैया जी। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम 1 पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम 1 पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो। ए कुंदरू। काय काका? एको झन गराहिक नहीं दिखत का बेटा? नहीं दिखत काका। अरे देख रे, देख रे, इसन में त हमर बिजनेस के भट्ठा बैठ जाही बे। ले देखत हों। देख, देख, देख। काका, काका। का हो गे बे? वहाँ देख झन मेम साहिब आवत तइसे लगथे गा। अरे दादा रे, कुंदरू। आय? मेम साहिब हे ना? हाँ। कुंदरू। आय? त इसन में हमर भीख मांगे के स्टाइल ला बदलबो का बेटा? बदलबो। बदलबो? हाँ, ले चल। चल। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। तुझे देखा तो ये जाना सनम। अंधे गरीब सूरदास को। रुपया मिले मैडम जी। ओ मेम साहब। अगर इस अंधे गरीब सूरदास को आप 2-4 रुपया दोगे तो सरकार आपको भारत सुंदरी की उपाधि देगा। क्या देगा? भारत सुंदरी की उपाधि। क्यों रे सूरदास? आय? तुझे कैसे मालूम, हाँ, कि मैं सुंदर हूँ? वाह! आपो मन बड़ा अच्छा मजाक करथो मेम साहब। भला सुंदरता ल देखे बर कोनो आँखी के जरूरत पड़ही रे भाई? हाँ। वो तो दिल ही काफी है देखने के लिए। आहा, का गाल हे, ओए होए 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 होए। का बाल हे, ओहो। का चाल हे, ओ नो। का होंठ हे। ओ my God. वो तेरी प्यारी प्यारी सूरत को किसी की नजर ना लगे। चश्मे बदो, चश्मे बदो। वाह रे सूरदास, हैं? तूने तो मेरा दिल ही खुश कर दिया। हाँ, हाँ। ले, 10 रुपए। आय? बस 10 रुपया मेम साहब, अउ कुछु नहीं देवव रे भाई। और क्या? दे दे प्यार दे, प्यार दे, प्यार दे, हमें प्यार दे, ओ दे दे प्यार दे, प्यार दे, प्यार दे रे, हमें प्यार दे। दुनिया वाले कुछ भी समझे, हम हैं प्रेम दीवाने। जहाँ भी जाए तुझे पुकारे, गा के प्रेम तराने। दे दे प्यार दे। ले, 100 रुपए। अरे वाह। नॉटी बॉय। कुची, कुची, कुची। टाटा। Bye bye. Bye bye. See you. I love you. अबे, अबे कुंदरू, अबे कुंदरू। काय काका? ए का तो लवलू लवलू चालू हो गे रे बे। ओ मोर बाय बाय किहिस गा। अरे, चुप बे। तोला बाय बाय किहिस साले, लइका जात ला। ओ मोला करिस होही बे। तोर तो आँखी नी दिखे काका। वाह, आँखी नी दिखे त का होगे बे? फेर मैं फीलिंग ला समझथों ना रे। ते साले जहाँ लड़की देखे ना, तहन तोर आय बात शुरू हो जाथे। अउ कइसे? हैं? ओ दिन उकर घर डहन ला कार देखत रहेस बे। काकर घर डहन ला गा? डॉक्टर साहब घर डहन ला बे। हैं? डॉक्टरिन भड़कत रहिस हे, डॉक्टर मोर कर शिकायत करत रहिस हे। का कहत रहिस गा? का कहत रहिस गा? कहत रहिस हे, "अबे सूरदास, तेरे लड़के को समझा देना, मेरे घर कोती देखता है कहिके।" कार देखथस बे? ओला कार नहीं देखथस? देखों गा। हाँ। उकर घर के मुहाटी में लिखा है। का लिखा है? देखने का समय। हाँ। सुबह 9 बजे से शाम 5 बजे तक। अरे, हाँ। उला देखथों मैं। हाँ, इसन में तोर गलती नहीं है ता। अरे बेटा कुंदरू, आय? देखना है ता ओला देखे कर ना बे। कोन ला? ओ अस्मिता टूरी ला बे। देखे साले, हर साल पढ़थे, हर साल फर्स्ट आथे, अउ ते हर साल फेल होथस। उही ला देखथों ता हर साल फेल होथों गा। चुप बे। साले पगला, तोर देखे के नजरिया खराब है, ना तो पढ़ाई लिखे में ध्यान है, ना बिजनेस में ध्यान है। चल बे, बिजनेस में ध्यान दे। चल, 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 चल। चल, चल, चल। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे तो 10 लाख देगा। गरीबों की का होगे बे? वार्ड हवलदार साहब इति आत अइसे लगथे गा। अरे दादा रे, कुंदरू। हाँ? हवलदार साहब इति आवत ना। हाँ। अरे कुंदरू। हाँ? सब्बो पैसा ल चोर थैली में लुका बेटा। काबर गा? अरे लुका ना बे। काबर त गा? अरे लुका ना रे साले। लुका डरे। हाँ। ते नहीं जानस बेटा। काला गा? हवलदार मन जिछुट्टा किसम के होथे। सब्बो पैसा रपोट के लेग जाही। लुका डरे ना? हाँ, हाँ, हाँ। लुका डरे? हाँ। चल बिजनेस में ध्यान दे। हाँ, चल, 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 चल। तुम ही मेरे दाई दादा, तुम ही परिवार हो, तुम ही मेरे माता पिता, तुम ही मेरे ओ बाबूजी। ओ भैया जी। ओ माता राम। ओ मैडम जी। ओ दीदी। अच्छा बेटा सूरदास। हाँ? हमारे इलाका में आए हो बेटा, भीख मांग रहे हो। हाँ, हाँ। साला मजा भी कर रहे हो। हाँ, हाँ। लेकिन हमको कुछ नहीं दे रहे हो बे। आय? हैं? हमर असन भिखमंगा ला। हाँ। भीख मांगे बर मोर ले बड़े भिखारी अउ कोन आगे बे? ए! साला हम हैं हम, हवलदार शर्मा जी। अरे, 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 शर्मा जी, शर्मा जी, नमस्ते शर्मा जी। हाँ, नमस्ते। नमस्ते। पाँव परबे। मैं पुष्पा, झुकेगा नहीं साला। पड़ेगा ना बेटा, लात में मुतेगा भी साला। पाँव परबे। का शर्मा जी? हाँ। आपो मन बड़ा आवाज ला बदल बदल के बात करथो रे भाई। अच्छा। हम पहचानबे नहीं करत रहेन। हाँ। हैं? कोन हे कहत रहेस बेटा? कुकुर। चुप बे। क्यों बे साले सूरदास? हैं? मेरे इलाका में आए हैं बेटा। हाँ, हाँ। भीख मांग रहा है। हाँ। लेकिन हमको कुछ खिला पिला नहीं रहा यार। हाँ, त का खाहू शर्मा जी? हाँ। दुबे जी खाहू, धुन चौबे जी खाहू? अरे सब चलेगा ना यार। काका, आय? ए दुबे जी अउ चौबे जी काला कथे गा? आय? इही नहीं जानस रे? आहा। अरे बेटा कुंदरू, दू गोड़ के कुकरा ला ना दुबे जी कथे बेटा। हाँ? हाँ, अउ चार गोड़ के बोकरा ला चौबे जी कथे बे। चौबे। अउ दुबे जी अउ चौबे जी ला ए शर्मा जी खाही का? अबे, तो मैं खाऊंगा, मैं पचाऊंगा, तेरे बाप का क्या जा रहा है? कुछ नहीं जा रहा है। साला मैं खाऊंगा, मैं पचाऊंगा, तेरे क्या करना है बे? कुछ नहीं करना है शर्मा जी। अबे सूरदास, आय? समझा अपने लड़के के बे। आहा। ते कार बोलथस बे? कार बोलथस बे? उधर बे। अरे ते कार बोलथस बे? खावन दे साले, शर्मा जी हे। हाँ। बेशरम टाइप बे। से। याने तोपचंद टाइप से के हम। हाँ, ऐसे बोलो। ओ का हे ना शर्मा जी। हाँ। ए लइका जात हे गा। अच्छा। एक आध दू बूंद उपराहा बोल पड़थे। त लइका जात हे त क्या मुड़ी मूतेगा बे? नहीं, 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 नहीं। आप मन छत्ता लगा लू। चुप बे। एक काम करो। रुक जा, दोबारा नहीं बोलना चाहिए वो। नहीं बोले शर्मा जी, नहीं साले बोले। दोबारा कोई खाने पीने के मामला में बोला ना बे, इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, ना तेरे आगे से साला ऊ निकलेगा, ना पीछे से पू। समझ गया ना बे तू? हाँ, समझ गया शर्मा जी। समझा अपने लड़के। हाँ, हाँ। मत बोले कर ना बे कुंदरू। हाँ, काका। चुप। एक काम करो शर्मा जी। ये आप मन ये हमर कार्ड ला रखो। काकर कार्ड? हमर कार्ड। अच्छा। आप मन इहाँ जाहू अउ आप ला जौन खाना हे, जौन पीना हे, टोटा के आत ले पीहू। अच्छा। अउ पेट के फूटत ले खाहू। अरे वाह। अउ बैलेंस के चिंता झन करहू शर्मा जी। वो क्यों रे सूरदास? ओ का हे ना शर्मा जी। हाँ। ओ हमर खाता से कट जाही। अच्छा। ना रे कुंदरू। अरे बाप रे। हाँ। पेट के फूटत ले, टोटा के आत ले। तो तेरे क्या है बे? साला मैं पेट के फूटत ले खाऊं, चाहे उछरत ले खाऊं, तेरे क्या करना है बे? कुछ नहीं करना है साला शर्मा जी। खोरवा लंगड़ा सदा उपाय। अबे सूरदास, समझा अपने लड़के के बे। ए दरी समझाओ नहीं साले, लगाओ दो। छोड़ दो, काका। हैं? मैं हाथ होगा। अबे। तेती हस? हाँ। तो भदौआ पड़िस ते कोन हे बे? मैं हूँ बे। साला अंधा होने का अच्छा फायदा उठाता है साला। अब आप मन एती बेती होथो तो मैं मोर का गलती हे गा? त कुंदरू के चक्कर में हवलदार को गचकाएगा बे? अच्छा हो गया बेटा, शर्मा जी गचकाया है, कोई अभिषेक पल्लव गचकाता तो अंदर ही हो जाता है। समझा अपने लड़के के बे। ते कार बोलथस बे, कार बोलथस बे? जब दो बड़े आपस में बात कर रहे हो ना, तो नान्हे को बीच में चुटुर चुटुर नहीं काटना चाहिए। क्या मतलब यार? सेंटर फ्रेश खा अउ जुबान में लगाम लगाबे। हाँ। चुप। बेवकूफ, चुप। नहीं बोले शर्मा जी। बोलना भी नहीं चाहिए। नहीं बोले, नहीं बोले। साले का गुहू देख लूंगा, लेकिन मुंह नहीं देखूंगा, माँ कसम। मत देखना तो। चुप बे। साला। अरे दादा रे। हाँ। वानी होटल का कार्ड। हाँ। वो भी 5 स्टार। हाँ। क्यों बे सूरदास? आय? तेरा वहाँ वानी होटल वाले के साथ चीन पहचान है बे? हाँ। कैसे रे? ओ का हे ना शर्मा जी। हाँ। पहली वानी होटल वाले अउ मैं, हाँ, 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 हाँ। दोनों कोई एक के संगरा भीख मांगत रहेन। अच्छा। अब वो भीख मांगत मांगत करोड़पति बन गे। हाँ। अउ हमर रोडेपति हरे भाई। मिले। अटेंशन। ले, ले। सावधान। विश्राम। I love you. ओके। अबे खुला बदन बंद कर बे। साला जो नहीं दिखना चाहिए वो भी दिखाते फिर रहा है साले। तू बड़ा मजेदार आदमी है सूरदास। वाह, वाह, वाह। साले। अब सब अपने अपने भाग्य की तो बात है यार सूरदास। वो कैसे शर्मा जी? अब मेरे की देख लो ना बे। हाँ। 20 साल से हवलदार का हवलदार हूँ। हाँ, हाँ। साला आज तक इंस्पेक्टर नहीं बन पाया भाई। त पेट के फुटत ले खाहू त कहाँ ले बनहू जी? तेरे क्या है बे? साला खोरवा। नहीं है। हैं? पेट के फुटत ले खाऊं, चाहे उछलत ले खाऊं, तेरे क्या करना है बे? कुछ नहीं करना है शर्मा जी। ए सूरदास, हाँ। समझा अपने लड़के के। अरे यार, ते काबर बोलथस बे? काबर बोलथस बे? उधर बे। अरे, ते काबर बोलथस बे? साले चुपचाप रहे कर ना। नहीं बोले शर्मा जी। बोलना भी नहीं चाहिए। नहीं बोले। दोबारा बोला ना साला, पंखा में बांध के भंवारी घुमाऊंगा। बटन को भी बंद नहीं करूंगा साला। नहीं, नहीं दादा। लाइन गोल हो जाएगा, वो बात अलग है। बाप जबो, बाप जबो। मुरसेट के मार दूं साले। ओ काहे ना शर्मा जी। हाँ। ये टुरा ए पास बोलथे गा। काबर बोलथे रे? काहे ना शर्मा जी। हाँ। आप में और हम में ज्यादा फरक नहीं है रे भाई। कैसे बे? ओ काहे, आपो मन मांगथो। हाँ। अउ हमू मन मांगथन। अच्छा। फरक अतकेच हे। कतकेच हे? आप मन मार मुसेट अउ दबका लगा के मांगथो। हाँ। अउ हमन कल्लई करके मांगथन। मिले मार। अटेंशन। सावधान। विश्राम। बंद कर ना मेरे बाप। साले पूरे यहाँ का चीरा दिख रहा है साला। तू बड़ा मजेदार आदमी है बे। वाह, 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 वाह। अरे सूरदास, आय? जाओ यार। हाँ। आज से तुम मेरे इलाके में ना, हाँ, हाँ। कहीं भी बिंदास भीख मांग सकते हो। कहीं भी शर्मा जी? कहीं भी। कहीं भी? कहीं भी ना यार। थाना मांगबो। कहाँ मांगबे? थाना में। साले हम सबसे मांगते, तू हमसे मांगेगा बे? ज्यादा बात करता है बे साला। छोटू देवांगन मुंह का आदमी है बे। समझाओ अपने लड़के के बे। नहीं मांगे शर्मा जी, नहीं। हाँ, मांगे। मांगना भी नहीं चाहिए। ते काबर ओकर मन कर मांगथस बे? साले हमर कर इलाका कमी हे बे। साले जेकर हम खड़े होथन ना बेटा कुंदरू, तेकर हरा हरा नोट निकलथे, हैं? त मैं जी छुट्टा मन कर बे। याने इकर मन कर मांगबो बे। साले पगला नहीं तो। नहीं मांगन। नहीं मांगन काका। हाँ, नहीं मांगन बेटा। नहीं बोले शर्मा जी। हाँ, बोलना भी नहीं चाहिए। हाँ, हाँ, नहीं बोले। माइक को सही चलाओ बे नरेंद्र। हाँ, हाँ। साले टकला। नहीं, नहीं बोले शर्मा जी। बोलना भी नहीं चाहिए। हाँ, नहीं बोले। तू बड़ा मजेदार आदमी है बे। हाँ, तेरे कारण छोड़ रहा हूँ साले। हाँ, छोड़ दो दादा। नहीं साले, जैसे गाय लोगों को उलाते हैं ना कांजी हाउस में, हाँ। वैसे उलाता साला फैमिली सहित। हाँ, नहीं दादा। हाँ। हाँ। जाओ। हाँ। तुम्हारे बाल बच्चे का भला हो यार। का के हो शर्मा जी? बाल बच्चे का भला हो बेटा। आपो मन बड़ा अच्छा मजाक करथो साहब। अरे? हमर कहाँ बाल बच्चा रे भाई? अभी तो हमर बिहावेच नहीं होय हे। तो हो जाएगा। हमर असन अंधरा कनवा सन भला कोन लड़की शादी करही साहब? अरे तुम नहीं जानते रे सूरदास। काला शर्मा जी? आजकल की ये लड़कियां ना, हाँ। तुम्हारे जैसे अंधे कनवे को तो ही खोजते हैं बे। त तोर बहिनी ल देबे का साहब? साला इस अंधे के लिए अपने बहिनी को दूंगा बे? झन देबे मोर बाप। साले कुछ भी बोलता रहता है। नहीं, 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 नहीं। साले कुटी कुटी काट दूंगा। कुटी कुटी झन काटहू दादा। क्यों बे? एके पीस हे साले। चुप बे। अखियों से गोली मारूंगा साला कुंदरू। उसनो झन करहू मोर बाप। क्यों? कहूँ आप मन एला अखियों से गोली मार देव। हाँ। अउ यहू अंधरा हो गे। तब भीख कोन मांगही? तुम्हर घर के मन। बे! अभी जा रहा हूँ बेटा, समझा के रखना हाँ, हाँ। अपने लड़के को। हाँ। ए, ए, सुनो शर्मा जी। हाँ, बोलो, बोलो। सुनो ना गा। हाँ। क्या हुआ बे? लाज लगथे साले। साला। ए, आप मन कहत रहो मोर बिहाव होही कहिके। त का सही में हो जाही शर्मा जी? कोशिश करके देखो यार। माँ कसम। माँ कसम। दाई कसम। दाई कसम। तोर बाई कसम। काकर बाई कसम बे? हमर बाई कसम, अउ एकर दाई कसम। हाँ, ओकर दाई कसम। हाँ। समझा के रखना उसे। जी, जी। ओके, ओके। दोबारा नहीं बोलना बे। समझ गया ना? साला। तो अंदर ही करूंगा साला, तेरे को बता दे रहा हूँ। कहाँ चल दे रहे बे? भूकंप आ गे रिहिस गा। हाँ। मैं परवा म चढ़ गे रहेंव साले, खिसल परेंव। अबे, तभे साले मैं का गदगद गदगद बाजथे कहाँ। अबे कुंदरू, आय? हवलदार साहब का काहत रिहिस ते सुने बेटा? आ, मोर बिहाव होही काहत रिहिस रे। हाँ। ओ ला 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 ला। हाँ। मोर बिहाव होही। होही। तान दू तीन झन लइका आही। आही। ओ लइका मन ला धर के, हाँ, ओकर दाई सुद्धा मैं गार्डन घुमाय लेगहूँ। लेगबे। एक झन लइका ल ते धर रबे। धरहूँ। एक झन लइका ल मैं धरहूँ। धरबे। एक झन लइका ल ओकर दाई धरही। हाँ। रइचुली झुलाहूँ। झुलाबे। पिपरमेंट खवाहूँ। खवाबे। अउ पापा पूगही। हाँ। तान ओकर दाई धरा दूँ। धराबे। पढ़ाहूँ लिखाहूँ। लिखाबे। इंजीनियर बनाहूँ। हाँ। डॉक्टर बनाहूँ। बनाबे। इंस्पेक्टर। इंस्पेक्टर? इंस्पेक्टर भर नइ बनाओं दादा। काबर गा? वाह, साले दुनिया भर के मनखे मन बखानथे, ओला गारी देथे। ओला मैं, हाँ, हाँ, मास्टर बनाहूँ, मास्टर। हाँ, तहन मोला पढ़ाही रे। ए, टाइम में पढ़ाही। साले पांचवीं में पांच बार फेल आदमी ल पढ़ा के कोन मास्टर अपन बेइज्जती कराही बे? ए कुंदरू। आय? त लड़की खोजे ल जाबो का बेटा? चल, चल, चल। हाँ। ओ, एकदम सुंदर वाला खोजबो। आय, आय, का केहे? एकदम सुंदर वाला। हाँ, हाँ, हाँ। ज्यादा सुंदर वाले नइ खोजन। काबर गा? वाह, साले दुनिया भर के मनखे मन हा ओला आँखी गड़िया गड़िया के देखही, अउ मैं अंधरा आदमी देखे नइ सकों बे। थोड़ा मीडियम टाइप के देखबो रे, पोर्टेबल साइज में। साइज में। पोर्टेबल। ए कुंदरू, ओ मेम साहब कइसे रही बेटा? जमही कका। जम जाही? हाँ। पोर्टेबल साइज में का रे? हाँ। कुंदरू, हाँ। सुन ना। हाँ। ओ मेम साहब कहूँ हव कहि दिही ना, हाँ, हाँ। ते जतेक भी हमन ये 14-15 ठन भीख मांग मांग के क्वार्टर नइ बना हन बे। अबे दुरुग से एक गुंडारदी रोड में रे। हाँ, हाँ, हाँ। तेमे से एक क्वार्टर ला ओ मेम साहब के नाम कर देबो। जेम लेटरिन बाथरूम अटैच हे, तिही वाला। हाँ ना बे, ओला बोलना जरूरी हे साले। जमही? हाँ, हाँ, हाँ। चलबो? चल, चल। चल, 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 चल। तैं पहिली नजर मा वो मोर मन मा समाए ना। मन होके मतौना वो रस मया के पियाए ना। दोनों आँखी चौंधिया गे। 5 रुपया, 10 रुपया मिले माता राम। ए काका। का होगे बे? कहाँ जाथन गा? भीख मांगे बर तो जाथन का रे? लड़की खोजे ल जाथन मोर बाप। अरे, लड़की खोजे ल जाथन ना? त का? त मैं भीख मांग परेंव? त? ए दरी नइ मांगों बेटा। नइ मांगस का? नइ मांगों। चल। चल, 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 चल। हो मैं निकला, हो गड्डी लेके, रस्ते पे, ओ सड़क पर। मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया। ये मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया। धर्मे दयालु माँ बाप। ए काका! का होगे बे? कहाँ जाथन गा? लड़की खोजे बर तो जाथन का रे? त घेरी बेरी भीख काबर मांगथस गा? अरे, यहू दरी भीख मांग परेंव। त? का करबे बेटा कुंदरू, बचपन से लेके आज तक भीखे मांगत हों रे। हैं? खेले मुंह हे साले हा, निकल जाथे। ये दरी नइ निकले बेटा। नइ मांगस ना? नइ मांगों। चल। चल, चल, चल। अरे ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाली दुल्हनिया ले जाएंगे। रह जाएंगे, रह जाएंगे, दिल वाले देखते रह जाएंगे। अरे ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाली दुल्हनिया ले जाएंगे। रह जाएंगे, रह जाएंगे, दिल वाले देखते रह जाएंगे। एक आध रुपया मिले भैया जी। ओ माता राम। अरे मांग ना बे कुंदरू। ये साले लाल हे का? अबे कुंदरू। ए काका। का होगे बे? कहाँ जाथन गा? लड़की खोजे बर तो जाथन का बे? त ते रहि रहि भीख काबर मांगथस गा? यहू दरी भीख मांग परेंव। त का? का करबे बेटा कुंदरू, तोला बताहूं बे, बचपन से लेके आज तक भीख मांगत हों, हैं? आदत पर गे हे साले हा, अउ आदत ला जानथस आके दत, दत जथे बेटा कुंदरू। ए कुंदरू, आय? छोड़ बेटा ये लड़की वड़की के चक्कर ल रे। कहाँ कहाँ ले वो हवलदार साहब आइस, अउ हमला शादी के सपना देखा के चल दिस बेटा। हाँ। हमर असन अंधरा कनवा सन भला कोन लड़की शादी करही बेटा? हाँ। आदमी ला अपन औकादे में रहना चाहिए रे। सही है कका। चल बेटा, जाबो, चल। रुक, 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 रुक। हैं? कहाँ जाबो गा? भीख मांगे बर बे। यहाँ आधा रात कन तोला कोन भीख दिही गा? अरे, आधा रात होगे ना। त गा? त कैसे करबो? इहिचे ना। हाँ। डिपरा पारा में। हाँ। लहरगंगा प्रोग्राम होत कथे। हाँ, हाँ। चल, उहिती डिम्पल ला देखे ल जाबो। बे! ते साले जब भी बात करथस न बे, मोर दिल जलाए वाले बात करथस साले। काबर गा? मैं कैसे देखूं बे, अंधरा आदमी। त ते सुनबे, मैं देखूं नहीं गा? हाँ, इसन बन सकथे भाई। फेर देख, लेगे बर तो लेगत हस। हाँ, हाँ। फेर मोला बने असन जगह में बइठाबे ददा। काबर गा? एक दरी अउ लेगिस साले हा। चल कका, काकर प्रोग्राम में देखे बर जाबो कहिके। मोला कदे कर बइठा दिस, अपन भाग गे। प्रोग्राम बंद होइस, त मैं वहाँ गोल्लर के सींग ला धर के जात रहूं। कुंदरू ए कहिके। भूंकरिस त जानेंव, ओ गोल्लर ए कहिके। त मोला बने असन जगह में बइठाबे ददा। हाँ कका। त चलबो? चल, चल, चल। चल, चल, चल।